संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम। जैसे कि आप मन जानथव, मैं BR Sahu CG comedy YouTube channel के माध्यम से छोटे से छोटे, बड़े से बड़े शख्सियत ला आप मन के बीच में लावत रहिथंव। तो आज हमन आप मन के बीच में ऐसे ऐसे शख्सियत ला लाने हवन, जो ओकर कहानी सुन के रोंगटा खड़ा हो जाही, दिल दहल जाही संगवारी हो। तो ज़्यादा देर न करते हुए चलो मिलथन ग्राम दमनी के रहइया ढाल सिंह यादव जी से। जाना जाना हे ना, गरी खेले बर नरवा ढोड़गा जाना हे ना। अरे कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे, कोतरी डरिया ला धर के घर म जाबे रे, कोतरी डरिया ला धर के घर म जाबे रे। का होगे साले, मछरी आज नी फंसत, कोतरी घलोक नी फंसत। आवन दे अउ लेग जाए। खत्म। देख लगा, पेट में ही मार डरबे। ये कति डहर ले आवत हे, आग झपावत हे, त मैं का करहूँ? देख। यादव जी, हमर BR Sahu CG comedy YouTube channel में आपके स्वागत है। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय कोतरी मछरी, जय नरवा ढोड़गा, जय तरिया डबरी। यादव जी, त हमर दर्शक मन ये जानना चाहत हे कि शुरू से अतका ऊंचाई में पहुंचे बर तोला का का मेहनत पड़िस हे, का का परेशानी आइस हे जिंदगी में, तोला एक एक करके सब ला बताहू। मेहनत के बिना का होही गा? तभो ले शुरुआत में तोला कतेक मेहनत करे ल पड़िस अउ लोगन मन के का रिएक्शन रहिस तोर प्रति? मैं तो ऐसे मेहनत करेंव, ऐसे तो मोर गरी खेले कामे हावे, यानी मोला 65 साल करीब हो गए गरी खेलत। भले कोतरी डड़िया फंसे, तभो ले ओतको म पाव मान लंव मैं। आजकल मैं ह हार नहीं माने हूँ मैं गरी खेलत। अब पहली तो कोतरी डड़िया फंसे गा, अब तो ऐसे ऊंचाई में चढ़ गए हूँ मैं ह। तो बांबर, का रोहा, का कतला, का मोंगरा, एक से एक मछरी भाई। हाँ। कतका शानदार हे बेचारा ह। अउ कई बार तो ये मछरी सुक्सी घलोक करत होही। त शुरू में जब कोतरी डड़ई फंसय, तब लोगन मन काय कहय? लोगन मन कहय, "ए का गरी खेलही?" कहिके। अब ऐसे ओकर मन के मुंह बंद होइस त चुपे चाप हो गे। त यादव जी, आप मन शुरू से गरीच खेलत हव कि अउ शुरुआत ला कुछु अउ काम से करे रहे हो? तो मैं शुरू करेंव कोकड़ा फांदा खेले के। तब वो कोकड़ा ल घलोक चोरा के लेग जाय, फांदा ल घलोक लेग जाय, साले लइका मन ह। ओकर बाद वो धंधा ल छोड़ के मैं चोरिया शुरू करेंव। अच्छा। कोई कुंवार में नहीं पुरथे गा, हाँ, हाँ, हाँ। तेने में। तो वो सारे मन ह फिर धर के चोरिया समेत पूरा मछरी लेग जाय। तब फिर हदास होके गरी डंगनी चालू करे हम। जब ले गरी चालू करे हंव ना, तब ले मैं छोड़बे नहीं करंव भाई, मरत ले एला छोड़बे नहीं करंव गरी डंगनी भाई। अच्छा, हमन एक ठन अउ बात सुने हन कि अभी हाल में ते ह दाऊ इहाँ निमंत्रण में खाना खाए बर गे रहे, बाकी कैसे ढंग के बिना खाए वापस आ गए भाई? का ये सही बात है कि लबारी है? अरे हूँ गा खाए बर, लेकिन दाऊ जी रहे ना, तब एक से एक भाजी, का मारी, का पटवा, का चुनचुनिया, ऐसे चले। तो गए तो हेर के दवैया नहीं दीस भाई। सब खड़े खड़े हेर के खात रहे। तो मैं कथंव, ये तो लड़का मन दाऊ त रहिस, तब दाऊ रहिस, अब लड़का मन ह पूरा नाम हो गए। तब मैं ह का हेर के खाहूँ, गरीब बेचारा हो गए हे, ऐसे ही वापस आ गयो बिन खाए। अच्छा। हाँ। सुने थे ना, तो सही बात है, लबारी कभी तो बिल्कुल नहीं है। तो यादव जी, जैसे पहली शादी होवय अउ अब शादी होवय, ये देखथस त कैसे लागथे अउ का महसूस करथस? बरात जाए बर जाथंव गा, देखथंव दहेज ल नहीं, वो हो, का पचहर दहेज, का फ्रिज, का कूलर। मोरो मन सोचथे कि मैं कब अगले जनम धरव, त अभी कर लेथंव, का कथंव शादी ले। अभी नहीं बने ना, वो सियान हो गए हूँ। अगले जनम में होही तब महूँ दहेज ले पहुँ अतका कर। यही सोच के मोर रात अउ दिन नहीं परे, रात अउ नींद ला कोन काहे खवावे नहीं। अगले जनम आही, त तेहा आदमी के जनम लेबे, अइसे तो नो हे गा। हो सकथे ते कुकुर जनम घलोक धर सकथस। ये बात ल मैं ह समझ में नहीं करे हूँ भाई। कुकुर जनम आही, तहने अलकरहा हो जाही गा, गली गली साले छुछुवाय ल परही। ओकर ले बिलई जनम भले आ जाए, काबर घरो घर दूध पिए ल मिल जाही। बहुत बहुत धन्यवाद यादव जी, अपन कीमती समय ला हमन ला दे हव एकर लिए। आपो मन ला धन्यवाद हे भाई, काबर मैं कीमती समय निकाल के आप मन से मुलाकात होइस हावे। जय छत्तीसगढ़, जय भुइयां के देवता, जय फर्रस खदान, जय पथरा खदान, जय कुआं बारी। त संगवारी हो, अब हम आप मन ला लेके चलत हन ग्राम धमनीच के रहइया साहू जी के पास। ये दोनों भाई के जरूरत छट्ठी में, सगाई में, शादी में हर समय जरूरत पड़थे। काकर घर छट्ठी हो जी? गज्जू घर। गज्जू के शादी ला 2-3 महीना होए जी। ओकर भाई के, ओकर भाई को। अच्छा, का होए जी? नोनी होए, नोनी। अच्छा। चल, महूँ नाश्ता बिस्कुट खा लेथंव पहिली। त भांचा, ये साग सब्जी रांधे के काम ला तुमन दुनों भाई कतेक दिन से करत हव? हमन ला ऐसे तैसे रांधत गढ़त 6-7 साल हो गए। त भांचा, हमन ह सुने हन कि तुमन ह रांधे के समय जब भूख लागथे त निकाल के खा लेथव घलो कहिके, सही बात हे? कोन कहिथे जी, ला तो ओला हंसिया म पूछहूं। अच्छा भांचा, तुमन ह जइसे रांधे ल जाथव त तुमन ला सब घर अच्छा मया करथे कि कई झन मन ह खराब घलो कहि देथे कि अच्छा नहीं बनाए कहिके? अब चार झन में जाबे त चार के मानेगा, कोनो बने रांधे कहिथे त ककरो बार बिगड़ गे हे कहि देथे, नमक ज्यादा हे, कोनो सिट्ठा हो गे हे। बाकी हमरो घर बलाथन, बाकी आज तक के नहीं बिगड़े हे। बाकी एक ठन अउ बात सुने हन, भूल बताहू तो। का बात हे गा, बता ना। मैं ये सुने हंव कि तुमन ह जान सुन के ज्यादा ज्यादा रांध देथव, बांचही तहन घर में हमी मन लेगबो, खुला करबो, ऐसे ही के। तो हमन ह लेग जाबो गा, अउ किथे उसने कहइया मन ला आगी में धराए के मन लागथे मोला। ठीक हे भांचा, हमन ला आप मन अतेक समय देहव कीमती ला, एकर लिए बार बार धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़, जय आलू भाटा, जय धनिया मिर्चा, जय दार भात। तो संगवारी हो, अभी आप मन ला जेकर से मिलाबो, ओकर कहानी सुन के वाकई में हर आदमी के दिल दहल जही। अउ ओकर से मिले बर हमन ला जाय ल परही उरला कुम्हारी। संगवारी हो, भले वो आज 90 साल के ओकर उम्र हे, लेकिन आज के डेट में 25 साल के औरत ओकर सामने में फेल हवय। जे काम ला वो आँखी मूंद के करही, वो काम ला आज के औरत आँखी खोल के भी नहीं कर सकय। त दाई, हमर चैनल में तोर बहुत बहुत स्वागत हे। जेला पूछत जाबो ओला बताबे। ले पहिली ते काय पूछहूं किथस तेला ले पहिली पूछ ले। अरे ये सुन ना, तुमन दू जगह ले जलाए रहे पैरा ला। तो मैं कहाँ जान हुआ? तो कौन? तिही मन आए रहे शूट करे बर ना, सुन ना, हाँ, बतात हूँ। हाँ। वही तो आए थी, थोड़े कहा। अउ आज तू मन आ, क्या वो मन आए? तो दू जगह जैसे लामी लाम हो। तो अब मुल्ला गोहार पर गई। और वो मुर्दा ला गरिया चालू कर डरे, मुल्ला के में जीता कोनो मरती तो गाँव भर बुला देते। वो का है ना, हमन सिर्फ गाना शूटिंग करे हैं। हमर मन के मुर्दा जलाए वाला काम नहीं रहिस हे। हाँ, त ना, दू ठन पिक्चर के शूटिंग होइस हे। आदमी के बरोबर, ऐसे तहन भर दिस। त वो मुर्दा सही नहीं हो गो, मेरा जर के तो बरोबर में। त मैं कहता हूँ, वो पिक्चर बना रहा है, ते बनाया, कोनो मुर्दा नहीं गड़ाए थे। हम तोर उमर कतेक हे दाई, ओला बताहू। अउ अतेक उमर में कइसे ढंग के रामायण में जाथस, अउ के झन जाथव, अउ कइसे ढंग के ये सब काम कर लेथस, एकर राज का हे तेला एकर करके बतावा। 80 हो गई। 80? 80 ज्यादा है, कम नहीं। काबर लइका मन तो मोर खुद ही 4 साल हो गए, 5 साल हो गए ना। जान के है, बजान के। वो ये जेंट्स में है, हमन माईलोगन चलाथन, पेटी बजाथे, एक झन तबला वाले रखे हैं। तहूँ रामायण में जाथस? हाँ, हाँ। महतारी बेटा हमन जाथन तब, एक जगह जाथन तब एक जगह 10 बजे से आवत है। 10, 10:30 बजे। त ते रामायण में काय किथे? वो काय किथे? संगीत वाले हम। खुद बजाथस? बजा नहीं, गाथंव। ऐसे का? हमर यहाँ 11 झन हैं, माईलोगन। 11 झन हैं। तबला वाले, पेटी वाले। कतेक दिन से रामायण में जावत? कम से कम वो तो दादा रहिस ना। हाँ। वो बजावे तबला, हमन मन। अच्छा। सिखाए। अच्छा। तो दादा नहीं सुने ये सब में। वो सिखाए हमन ला पूरा। अच्छा। अब सिखाए त वो नहीं रहिस, तब बेचारा तो हमारा चलते थे, तो लइका चलावत हे। तो ओते अलग में जाथे, ओकर में नहीं जाथे? हाँ। नहीं, हाँ। जैसे बला देथे दोनों पार्टी ला हमारे, हाँ, में, हाँ। तो दोनों पार्टी चलती एक ही जगह। अच्छा, 11 महिला जाथव? छठी है। 11 महिला? 11 झन। सब सियान है कि? हाँ, नहीं, मैं सियान हूँ, एक झन अउ मोर जोर से, हाँ। तो सब जवान। अच्छा, तभे तो कहा। तो अभी तक ले गाना गाथस? वाह, नहीं गाबे ना। गाबे ते गाबे नहीं। गला मोर ठीक है। लेकिन बेटी कमजोरी लगथे तो लगथे। हाँ। लेकिन वो मोर लेके बनाई, वो घर वाले। ले तो रामायण के एक आध ठन गाना बता दे। अभी। वो का है संगवारी हो, दाई इहाँ ओकर नाती के शादी है, आजे तेल मायने ओकर पाए के ज्यादा समय नहीं दे पाइस हे। त आप मन ला अच्छा लगिस होही त आप मन कमेंट करहू, त दूसरा पार्ट बहुत जल्दी ले आबो। अउ ओमे आप मन ला जरूर एक दू लाइन दाई करा गाना सुनवाबो। अउ आप मन ला हमर वीडियो अगर अच्छा लगिस होही त लाइक कर दहू, चैनल ला सब्सक्राइब कर दहू। देखे बर धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।